नाज़रीन, बरसात दौरान रोड के मुख़्तलिफ़ हंधनि तां लॻल घारा बंद न थियण सबबि अहमदपुर शहर जा अञा ताईं सखर ऐं ख़ैरपुर सां ज़मीनी राब्ता बहाल नाहिनि थी सघिया, जंहिं सबबि रहवासी ॾुखियाईनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। पेश आहे फारूक खंभड़ो जी हीअ रिपोर्ट। जीअं त नाज़रीन असीं मौजूदु आहियूं अहमदपुर खैरपुर पीर जो ॻोठ ऐं रिपड़ी बारो लिंक रोड ते, जेको बरसाती पाणी जे हिसाब सां जेके मुख़्तलिफ़ हंधनि तां घारा आहिनि उहे अञा ताईं बंदि न आहिनि थी सघिया, जंहिं करे अहमदपुर शहर जो मुख़्तलिफ़ शहरनि खां जेको ज़मीनी राब्तो कटी वियो आहे। खैरपुर पीर जो ॻोठ ऐं रिपड़ी बारो ऐं सखर खां वठी जेके मुकमल तौर ते ज़मीनी राब्तो कटियल आहे। अचो त उन हवाले सां हितां जेको रहवासी ऐं थोरे ईंदड़ वेंदड़ मुसाफ़िर आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हू वधीक असांखे छा था ॿुधाइनि। सॼो समुंड ऐं दरिया थी वियो आहे। हिते मरीज़ सां काॾे खणी वञूं, न डॉक्टर आहे न कुझु, न अस्पताल खुलियल, सफ़ा बेवा लॻा पिया। हुकूमत खे अपील आहे त पाणी न कढाइनि भाउ, हेॾी आवाम खे तकलीफ़ ॾिसो था, पाण सॼो समुंड लॻो पियो आहे। असांजो हितां हज़ारे माण्हुनि जो तादाद अचण वञण आहे। हे अहमदपुर रोड सॼो ब्लॉक लॻो पियो आहे। असां बीमार को थिए थो, को मोती फोती परेशान लॻा पिया, को बि नुमाइंदो असां वटि हिते न आयो आहे, न ॾिसण आयो आहे त कहिड़े हालात में आहिनि। अब खैरपुर अहमदपुर जे विच में पाणी एतिरो आहे जो आवाम परेशान आहे, ॾाढो ॿार बचे वारो तकलीफ़ में आहे। कोई बि हिते कोन्हे को मालिकी वारो जो पाणीअ खे हेॾे होॾे घटि वधि करे। मुंहिंजे असां मुख़्तियार कार एसीअ खे इतलाह ॾियूं था या SP साहब खे, वज़ीर आला खे, वज़ीर आज़म खे, त हे असां नाजाइज़ वॾियूं थियूं आहिनि, पाणी कॾहिं बि कोई नथो कढी सघे। आवाम परेशान आहे, ॿार बच्चा रस्तनि में बीठा आहिनि। अहमदपुर जो मेन रोड आहे, मतिलबु काई हुकूमत माना हिते कंहिं क़िस्म जो तव्हां न कयो आहे, मतिलबु पाणी बीठो आहे। ॿुधो न, ही बाक़ाइदे पाणी आहे, मतिलबु काफ़ी माना जेको बि असांजे सामान वग़ैरह नथा वठणु वञूं काॾां। हीअ असांजो ॻोठ अहमदपुर आहे, जेको पंहिंजे टाउन कमेटी सां वास्तो रखे थी, ऐं हीअ जेको शहर आहे हिन तरफ़ ॾे इहो आहे अहमदपुर जो, जेको सिधो रोड वञे थो पीर ॻोठ शहर सां। असांजा हीअ वारदात आहे जेका रोड जे मथां पाणी किराए अचण वञण जी वॾी तकलीफ़ आहे, जंहिंजे करे आवाम ॿार बचो नंढो वॾो परेशान आहे। सो असां इंतिज़ामिया खे चऊं था त ख़ुदा रा कंहिं ग़रीबनि जी वार कयो। पिया न काॾे वञो, हे माण्हू परेशान, गाॾियूं परेशान, न का असांजी मालिकी को। हुकूमत खे अपील आहे त असांजो पाणी जल्द मां जल्द कढाइनि, असांखे ॾाढी ॾुखियाई थी थिए अचण वञण में। कोन थो ॿुधे, असां ग़रीब आम अची तकलीफ़ में पहुता आहियूं, सभु मज़दूर माण्हू काॾे वञूं। तव्हां जेको बि अहवाल ॿुधो, हे पाणी ईअं वॾो पाणी आहे, 70 ताईं वॾो आहे, ढंढ में माण्हू लुढ़नि था ऐं घड़ा बीठा आहिनि, 100 रुपयो वठनि था। असां ग़रीब माण्हू काॾो पैसा भरियूं। ग़रीब माण्हू घर में अन्न बि कोन्हे, अटो बि पूरो कोन्हे, चांवर बि कोन्हनि, गिहु बि कोन्हे। ग़रीब माण्हू काॾे वञूं, पाणी बि ज़मीन थींदी बि कोन्हे, कणिक बि कान थींदी, कुझु बि न थींदो। असां ग़रीबनि सां ॾाढो नाहक आहे। कैमरामैन अरसलान अहमद खंभड़ो सां गॾु फारूक अहमद खंभड़ो, धरती TV न्यूज़ अहमदपुर।